के करण लाग रही थी? के करूं थी? काम करूं थी, तन्ने दिखूं कोनी? ओ सिर पै आवै है, राजी खुशी बूझण तै रहा के? पर तू राजी खुशी की बूझै है, न्यू बूझै तू तो के करै थी, बताऊं नी? तो बता दे के करै थी। ढोबरे धो कै आई सूं। अच्छा, फिर इसी मारण नै क्यों हो रही है? मारण नै तो आप्पे हो रही सूं, दो दो बहू आ रही, जब भी मन्नै काम करणा पड़ै सै, अर लुगाई गली में कै देखां झुक झुक कर गेट में तै। मेरी बात सुण, तेरे तो भाग अच्छे हैं जो टाइम पे इन बाळकां का ब्याह हो गया, इन बहुआं नै बेटियां की ढाळ राख्या कर। अच्छा, बहुआं कै आगै नौकराणी की ढाळ काम करदी हांडूंगी, जबे बेटियां बरगी राखी जा सै के? और लाड प्यार घणे हो सै। मेरी बात सुण, या बडली बहू एकली है इब, अर तू गैल लाग के काम करवा दे तो तेरा किमे बिगड़ै है के? घणा काम सै घर में, एकली बणै कोनी इस पै। अच्छा, इस पै तो बणै कोनी, मैं बण जाऊं नौकराणी इनकी। वो छोटणी का तो तीसरे दिन का काम सै, रोज आई बैठी रह सै पीरे। फिर उसनै बुला ले। बुला उस छोरे नै अर भेज उसनै, लेके आवैगा। माँ। हाँ। ले भाई। ले चा पी ले, ले ले। ले चा। मेरे गेल्या कांस ना करया कर। अरे, बता दी है तेरे ती। राहुल है। कित ओड़ सै वो? राहुल भी इसा ए सै, राहुल कम सै, भेज दे उसनै हर दूसरे दिन। के हो गया माँ, छो में क्यों आ रही है? यो बैठा है, न्यू कह तू काम ना करवांदी, सारे दिन धरी रह सै खाट पै, बहू दुखी पाई रहवै। कोई बात ना बाबू, हम काम करण खातर आ रहे हाँ, कर लेंगे हम आप। ए बेटी, तू एकली लागी रह है, जै या भी करवा दे तो के आट लागै है? कोई बात ना बाबू, इब्बे तो एकली सूं, जब छोटनी आ जाएगी, जब दो जणी हो जावांगे। ए बेटी, इसकी ना सुणै, तेरे बाबू नै न्यू तो बेरा कोनी, बहू बेटियां नै क्यूकर राख्या करैं सैं, इन्नै तो बात मारणी आवै सै। माँ, मैं तो थमनै कदे काम की भी ना कहंदी, मैं तो सुबेरे उठे लाग जाऊं सूं। अर इतनी छो में क्यों आ रही सै? मैं कर लूंगी अलग अलग, आप बैठे रहा करो। तन्नै तो कह दी बैठी रहा कर, इसकै तो सुहाण कोन्या, 2 मिनट ना होए हैं बैठी नै, 70 सवाल बूझ लिए मेरे तै। अर वो राहुल नै भेज, वो छोटनी नै लेण नै भेजूंगी। भीतर बड़ कै लिकड़ै कोनी बाहर, निकम्मा किते का। बाळकां स्यामी तू ना बोल्या कर, शरमा लिया कर किमे। और तेरे स्यामी बोल ल्यूं? बाळकां कै स्यामी ना बोल्या करै। मेरा तो करड़ा काम हो रहा है। ये बाळकां तै भी दबण लाग जाऊं मैं। देवर, के करण लाग रहा छुट्टी आळे दिन भी? भाभी, काम करूं था, बता। आज भी ऑफिस का काम? तन्नै बेरा ना भाभी, प्राइवेट में कितने काम होवैं हैं, तो थोड़ा बहुत और करूं, वो बच रहा है किमे काम मेरा, टाइम लाग जाएगा आज का मन्नै सारा। ठीक सै, वो तो मन्नै भी बेरा है देवर, टेम ना लागै, पर थोड़ा टेम काढ कै माँ धोरै चल्या जा। अरे भाभी, माँ के तीर्थ पै जा रही थी, उसतै मिल ल्यूं? यो काम में सांस ना आ रहा मन्नै, मिल ल्यूंगा उसतै। देवर, तन्नै तो काम में सांस ना आ रहा, अर माँ सांसम सांस हो रही सै। क्यों, इसा के हो गया उसकै? किमे बीमारी कोनी, वा तो न्यू छो में आ रही सै अक आज है ना तू छोटनी नै लियाइए पीहर तै उसकै तै। ठीक सै, ले मैं आऊं, थोड़ा सा और काम कर ल्यूं। यो पाछै कर लिए, घणी छो में आ री है, खड़्या हो ले, तन्नै बेरा है ना उसका छो का, जा बात कर ले जाके नै। ठीक सै, तो चाल ले। अर चा पी लिए पाछै, आ जा। भगवान। इब छोरे तै भी दबण लाग जाऊं मैं। क्यों दबण लाग जा? हाँ माँ। हाथ घाल दे। के कहवै थी? कै घंटे में उठ कै आया सै, रुक्के मारे तो सुणै कोनी तन्नै। क्यों खून पी राख्या सै म्हारा? के हो गया तो इसा? क्यों लड़ण लाग रही है? आज तेरी छुट्टी सै नै? हाँ, छुट्टी तो सै। उस बन्नो नै लिया जाके नै, घर का काम कोनी बणदा। तो माँ छुट्टी है, काम और भी हो जाए मन्नै ऑफिस के। वो तीसरे दिन बैठी रह जाई, हैं? शर्म कोनी आंदी? नाट तो तू ए सै के उसनै। माँ, शर्म की के बात सै इसमें? अर तेरा के ठा लेगी इसा वा? बेरा ना बेटा, इसका तो के सांस लेगी वा, या तो 1 मिनट भी कोनी डटदी नै। ये फिल्मी डायलॉग मारण नै तो रहण दे। अर छोरा, के सुणै तू इसकी? खड़्या होकै नहा धो कै नै अर बहू नै लिया जाकै, जा, हो ले त्यार। ए माँ, मैं ले तो आऊं, मेरा सारा काम पड़्या है, तन्नै बेरा है, मेरे भतेरे रुपया का नुकसान हो जाएगा। तेरा काम न्यू ए चाल्लै सै, भतेरे रुपये का नुकसान हो जाएगा। इसा रुपये कमाणिया तू, खड़्या हो ले। अरे तू बाळकां नै लिया जाके, या कोनी मानै किसे की, क्यों घर में कलेश करवा राख्या है? के लियाऊं बाबू, या तो सै, अर वा भी इसकी किमे न किमे लागै है, दिखा दूंगा आते ही, इसतै भी बेहतर सै वा। अच्छा, इब तन्नै वा बेहतर दिखण लागी, जब तै न्यू कहा करदा, मेरी ए बहू सै और तो सै ना किसे कै। बेटा, इनकै ऊपर तो एक कहावत फिट हो रही है, अक सासू सूत और बहू कसूत। हाँ बाबू, या बात सै जब्बे तो कोनी ल्याऊं मैं उसनै। अरे नहीं ल्यावैगा तो या कोनी जीण देई, तू लिया बाळकां नै जाके नै मेरे यार। फिर उसनै उड़ै बैठा दे पीहर में, क्यां खातर ल्यावै आड़ै? ठीक सै तो। तलाक दे दे। तलाक और दिवा दे, न्यू तो गंदी गुणी बना के राखो। बैठा रहने चला, तन्ने ना बेरा। मैं तो बैठा ही हूँ। चल रे, खड़े हो। ठीक सै, ले आऊंगा अर दिखा दूंगा फेर थम दोनों किसी की भली बन के बैठोगी उरे। हाँ, तू तो घणा भला सै ने। हो ले ना खड़े, मारूंगी तेरा खेंच का एक और रैपटा। स्यामी और बोलना सीख गया। छोरा बराबर का हो रहा, ठोणा बनता कोनी तेरा, सोच लिया यार किमे। फिर समझाया करे नहीं औलाद ने तेरी ने, कितने एक दिन भुगतूं मैं? तन्ने समझा ल्या, तू माने है मेरी? मैं तो ना मानूं, तेरी औलाद काबू के हो तो कर ले, सुन गी। और मेरे गेले फालतू माथा मारण की कोई जरूरत ना सै, कामचोर है। के करे सै डिम्पल? हाँ माँ, रोटी सब्जी बनाई सै। इब रोटी सब्जी बना ली ने। फिर के हो गया माँ, छो में क्यों आ रही सै? घाल द्यूं के तेरे? मैं छो में ना आ रही, न्यू कहूँ सूं, सांझ की रोटी सब्जी का हाथ लगाण की कोई जरूरत ना सै। प्रिया बुलाई सै, आप बनावेगी। आए माँ, वो भी किस तै उम्मीद लगावे है? वा करे सै किमे काम? अरे इस भरोसे तो आपां न्यू रह जावांगे और काम भी रह जाएगा। करेगी क्यों कोनी, उसका तो बाप भी करेगा। अर उड़ै ना कर दी वा काम, अड़ै तो भाज भाज करेगी। माँ, किसी भाज भाज काम करेगी? मन्ने तो न्यू लागे सै अक मेरी ए रेल बनावेगी आए पाछे, मन्ने उसतै और करके देणा पड़ेगा। तन्ने आदत गेर राखी सै, कह्या कर उसने काम की, मैं तो कंदी भूंडी लागूंगी, बराबरणी सै। माँ, तन्ने ना बेरा, बड्डे घर की छोरी ना समझ्या करे। अर ऊं भी, तू भी इसके बराबर ए होई रह सै, न्यू कौन सोचे अक वा तो नासमझ सै, तू तो समझदार सै। अच्छा, वा इतना बड्डा घर की बेटी सै, तो वा काम कोनी करेगी, नौकर ल्यांदी आपका घर तै। ठीक सै माँ। तू कम बड्डा की सै? मैं तो न्यू ही कोनी बोलती कि कलह हो जाएगी घर में। कोई बात कोनी, आज सांझ ने काम का हाथ लगाण की कोई जरूरत ना सै, आप बनाओगी रोटी सब्जी। ठीक सै माँ। हाँ, ठीक सै माँ। घणी बावली बूच बण के ना रह्या करे, कोनी जीण देवे, शरीफां का जमाना ना सै बेटी आजकल। ठीक सै माँ, इब तू छो में ना आवे अर आंधी उसके सिर पे ना चढ़िए ना तो फिर कलेश करेगी वा। उसके सिर पे के सीढ़ी लाग रही सै, मैं तो बोलूं ए कोन्या। लाकड़ी भी तो रह दी ना। डिम्पल है? हाँ बाबू। आए बेटी, लाकड़ी भी खत्म हो रही है, बताई कोनी। बस बाबू, मेरे दिमाग ते ही उतर गई। दिमाग के वा ठिकाणा रहण दे है, सारी घर में कलेश राखे है। आए बेटी। हाँ बाबू। देख, कच्चा आंगन के सुथरा लागे हूँ तो। हाँ बाबू, और आपां न्यू करांगे। हाँ। इब इसमें ना पेड़ पौधे लगा देंगे, हरियाली अच्छी लगेगी। हाँ ठीक है बेटी, वो भाई आ जाए ना, फौज में छुट्टी है, फिर वो लगा देगा। उसने बेरा है भाई, पौधे पाधे क्यूकर लगा रहा, मन्ने तो इतना ज्ञान कोनी। ठीक सै बाबू। ठीक सै भाई। ठीक कहो बाबू, उनने तो लगाव भी सै पेड़ पौध्या तै, अर वे ही कर देंगे। अर रही राहुल की बात, उसने तो बेचारा ने काम तै उकास कोनी, वो कित्ता करे था। ना बेटी, अपने परिवार में तो बाबू बेटा हम तो दोनों एक से हाँ, और वो छोरा है न्यारा है, उससे न है ये शौक। हाँ बाबू, एक महीना मान की कहे थे, और फिर घर का काम रह रहा है ना, वो भी करा लेंगे। 2-3 घंटे बतलाए रामरती गेल, इब लग घर में ना आई सै। ठीक है बेटा, वो है बाट देख थी, थोड़ा चर्चा चुगली करण गई थी। अच्छा, काम यो है सै मन्ने चुगली करण का ना, और तू आड़े धरया रह सारे दिन, आ लिया करके मैं माड़ा मोटा। तन्ने तो रहर फिरे और मेरे ऊपर कुर्सी घाल ले है कि ना? फेर और किस पे घालूं कुर्सी? बहू बेटे तो तेरे काबू के ना रह रे। के हो गया माँ? ये उनकी बाट देखूं सूं, ओ डाणा हो गया, न्यू कही थी रे तावड़ा आ जाइए, मन्ने लगा डट गया वो। माँ, डटे गया, मेरे धोरै फोन आया था उनका, न्यू बोले सवेरा आवांगे। देख ले, आप आली करे बिना रह कोनी ओ टिंगर। न्यू कही थी बेटा शाम ना आ जाइए लेके उसने, आ तो जाण दे उसने, मैं बताऊंगी तड़के। फिर सवेरे आ जाएगा, के करवाओगी तू? के करवाया करे सै? ससुराल में सुथरे लाग्या करे हैं के? माँ, के हो गया फिर डट गया तो? अर ऊं भी उनके भी तो चा चढ़ रहा होगा, अक बटेऊ आवेगा, डाटांगे, न्यू सेवा पाणी करांगे, रुक जाण दे। क्या का चा? उसके भाई तो सै बेवड़े, मेरा छोरा नै और बना देंगे। के बना देंगे? जायड़ा का मान सम्मान तो अगले कराएंगे। तू भी चल्या जांदा गेला, दे दे रे जेवारी चौधरण तेरी। तू मन्ने भेज दे, मेरी काट दे रांद। ले यार, मेरे ऊपर कुर्सी घाल के बैठ गया है। तन्ने कौन ओटे सै? कोई ना ओटे। सारे दिन या खाट ओटे सै तन्ने, और कोई नहीं ओटे। माँ, क्यों छो मारी सै? ले, मैं किमे खाण पीण ने बना ल्यूं सूं, मैं भी बाटे देखूं थी, फिर फोन आ गया, इब तो बनाना ही पड़ेगा। इब तो बनावेगी ना, तो बाट देखूं थी मैं तो, वा खुद बनावा रहा कने। कोई ना, काल बना देगी वा, सवेरा आवेगी जद। काल भी खा लिए पूड़े तारे ओड़े उसके। मैं तो तरसा है, तू जाएगी ना। फिर आड़ा भात गावा था, लिकड़ जा। तेरे तो बेसन में तो 12 आने हैं। तेरे में सै नै। हाँ। 2 आने। इसे 2 आने तन्नै छोड़ राखे हैं। तू सै कोनी 2 आने छोड़ण का, लिकड़ जा नै अड़े तै, सुणैगा और एक आधा, उनका छो तेरे पै तरवा लेगा तू। टींगर नै तो दिखै कोनी नै। 50 बार समझा कै भेज्या था रै, शाम नै आ जाइए, शाम नै आ जाइए, उड़ै बैठ गया जाकै बटेऊ। आ जाण दे, इसके गट्टे नै झांगड़ूंगी। दूसरा दिन भी देख ले, के टाइम हो रह्या सै, इब लग ना घट्या सै वो टींगर। मेरा तो न्यू जी करै इसनै सुसराड़ में बसा द्यूं, अड़ै बड़ने ना द्यूं दोनुआं नै। इस साग नै तो धर लेती बैग में, हाथ में क्यों ले रही है? माँ खातर ल्याई सूं। तो हाथ में लेणा जरूरी था, माँ? हाँ, आ गया। हाँ। राम राम माँ। हाँ, राम राम। ठीक सै के? हाँ, मेरी माँ नै 500 रुपये दिए थे थारे खातर। न्यू बोल्या, तेरी सासू खातर किमे ले जाइए। मैं साल ले आई। लो। अच्छा, तेरी माँ पै 500 रुपये चाल्ले तेरे, हैं? यो साल भी साल आई सै, बुढ़िया बरगा। मैं बुढ़ी दिखूं तन्नै? तो माँ और किसा ल्याऊं? अर फेर न्यू क्यां तै फेंको हो? मैं तो मान सम्मान तै ल्याई हूँ। ए माँ, आराम तै बैठ के बात कर सकै, बैठ जा आराम तै। आराम तो तेरा मैं करवाऊंगी। काल का जा रहा तू, अर तेरे तै न्यू कही थी मन्नै, आज आ जाइए रे तू। मेरे भाई होर नै रोक लिया अर माँ भी करण लाग गई, घणे दिनां में आए सो, रुक जाओ, ज्यां तै रुक गए एक दिन। अच्छा, सुसराड़ में कोई डट्या करै के? इसनै घर जमाई राख ल्यो, क्या कतरी माँ नै। क्यों? मेरी भी तो सुसराड़ ए है, मैं डटण लाग रही। अर फेर बटेऊ गए, एक दिन तो डट्या ही करै। फेर तू तो ब्याह राखी सै आड़ै। यो भजा कै रह्या उत, यो भी ब्याह राख्या सै। बटेऊ ना डट्या करै हैं, बेनोणे। हाँ। तू तो रहेंगी। अपणे बटेऊआं नै क्यूकर डाट ल्यो? थारे बेटी आवै जद उननै बहुत कह द्यो, अक आज डट जाओ। फेर वो के रोज आए बैठे सैं, वो तो 6-6 साल में जा सैं, आवैं हैं। हाँ, यो कौन सा रोज जाए बैठा रहे है? माँ, क्यों छो मार इस, के हो गया प्रिया? क्या होया था? आंदे ए सिर पर चढ़ण लाग गई, अक इसनै डाट क्यों लिया? क्या हो गया जे एक दिन रोक लिया तो? तेरा सिर सै के तो शाम का चौतरा। शाम का चौतरा? मेरे गैल इतना ना माथा मारै माँ। खड़ी हो ले अड़ै तै अर भीतर नै हो ले। जा। ले भीतर नै। भली चाह। और ना चाहिए ना तो टाल कर दे। कोना चाहिए मन्नै, इसा पूर ले जाता। आगे तै मैं ल्याण की टाल कर दूंगी। ना। तन्नै तो 10 रुपये भी ना दे, वे सुथरे। हमनै कोनी जरूरत तेरे 10 रुपया की। जरूरत तो तन्नै बहुत सै, ना ल्या के दूं तो। रहण दे ना, ऊं तो कहवै टाटा भी ल्या की, या 500 रुपया की साल ल्याई सै, इसी भुंडी जणू कबाड़ में तै ल्याई सै ठा कै। ए माँ, के हो गया? फेर इब्बे कहणा जरूरी था? पाछै कह देती, आराम तै सांझ नै कह देती। फेर इसनै साल मेरे तै इब्बे देणा जरूरी था? हाथ में ल्याई लटका कै मंगते ज्यूं। ठीक सै, उसका जी करया ना, उसका दिमाग चाल्या, उतना ठा ल्याई वा। दिमाग तो इसमें घणा ए सै, पर म्हारा खातर ना बरतदी, अपणे पीहर आळा खातर बरतै सै। कोई बात ना माँ, पीहर में तो सारी छोरियां का हेज रहै है, मेरा रहै है, अर आप कोनी करो के हेज मामा का? खूब हेज करो आप भी। फेर मामा का हेज करूं सूं तो मन्नै मेरा घर दिखै सै, तीसरे दिन कोनी जाए बैठी रहंदी। अर या तो दे कै आवै सै, ल्या के गोबर सै, अर उन्हीं को समझ ठाडा घर की बेटी सूं। ए माँ, ठीक सै, किसे का दिया लिया तै पार ना पाट्या करै, अपणा घर तै घर बस्या करै। अर आपां के भूखे बैठे सां, के कोनी मिलता आपां नै, सारी चीज मिलै टेम पै। तू इसी बात करण लाग रही बेटी, तू भी तो बहू सै, हैं? मेरे स्यामी ना बोलदी एक दिन भी। अर या आई सै नै, न्यू तो कोनी पैरां कै हाथ लगाऊं, आंदे मेरे गोड्यां में स्याल गेरी सै, जणू बेरा नहीं जज की बेटी, के हेलीकॉप्टर ल्या दिया मेरे खातर। ठीक सै माँ, जिसा भी ल्याई थी, ले लेती चुचकार के, चाहे वा किम्मे भी ल्याई हो, पाछै कह देती, मैं कहूँ तो हूँ तन्नै, उसमें दिमाग कोनी। ये तो ले तो लेंदी मैं, इसा भुंडा स्याल सै, देखिए तो तू, पूर ल्याई सै बांध कने। कोई ना माँ, फेर के हो गया, जिसा ल्याई सै उसा ले लेती, ओढ़ण का टाल कर देती तू, मन्नै दे देती, मैं ओढ़ लेती उसनै। घणी शिक्षा देण की जरूरत ना है तन्नै भी, के उसकी मेर में बोल्या करै है, मन्नै बेरा जिसी सै या। ठीक सै माँ, किसनै समझाऊं मैं, थम तो दोनों एक सी सो, मैं तो मेरा काम करूँ सूं जाके। बैठ जा, मैं कहूंगी उसनै, आप करेगी काम। ए माँ, लंबा सफर तै आई है, 3 घंटे लागैं हैं आण में, अर थक रही होगी, काल कर लेगी वा। फेर गाड़ी में तो बैठ के आई सै, कौन सा घास का भरोटा धर रही थी सिर पे वा? वाए बात सै माँ, किते उल्टी लागै उसकै, किते सिर दुखैगा, वाए बात सै, चाय मैं बणा के देऊंगी उसकै। किते ना उल्टे लागदे, मन्नै जाण दे, मैं बताऊंगी। तू के कहेगी उसनै? हाँ, मैं करवाऊंगी काम। काल की बाट देखण लाग रही, उका बाप करेगा, नौकर लियांदी आपका घर तै, काम म्हारे पे करवाओ या। फिर के हो गया, मैं कर दूंगी। आंदे ए तू इस लैपटॉप में बड़ गया, यो खाण नै ना दे तन्नै। क्यों, के हो गया? क्यों, के हो गया? अच्छा, इसी दुम दबा के भाग्या है माँ के आगे तै कि मैं बोल नहीं सक्या। के बोलूं था, थारा तो रोज का त्योहार रहे है। अरे हाँ। मेरा था। रोज का त्योहार रह सै, मेरी के गलती थी? मन्ने तो मान तान ते दिया ही था वो सोल, क्यों ना लिया? इसा फेंक के मारया। के बोलता था मैं, तू बता दे। देखे ना थम बड़े घरां के, लाले पड़े रहे थारे हर चीज के, न भावे हजार हजार रुपया के सोल। तो किम्मे कर्म का कोनी तू। ठीक सै कोनी तो। ठीक सै कोनी तो, ये आवे है बस। अर नू बता, तनखा कद मिलेगी? इब तनखा का के रोला रह गया तेरा? तनखा का के रोला होया था, ये के बात हुई? लुगाई ने तो आदमी की इसे चीज का बाट रहे है, अक कद पेंशन मिलेगी? मिलेगी जब दे दूंगा, पैसे बरतण ने, ठीक सै? पैसे बरतण ने कोनी, मन्ने पूरी तनखा चाहिए, एक एक रुपये का हिसाब चाहिए। पूरी तनखा का के करेगी तू? और खर्चे नहीं है? क्यों, के खर्चे सै? वो बड़ रहा कमावे घणे, वो कर देगा। इब तक तो सीर में सां, उसे का फर्ज है, तेरा किम्मे फर्ज कोनी। फर्ज सारा होया करे, समझ गई? मैं भी जिम्मेदारियां पा रहा हूँ। हाँ, तो फिर तू लुगाई कानी जिम्मेदारी क्यों ना निभाता? तेरी माँ मन्ने छोटी छोटी बातां पे इतनी बात सुना दे, तू अपनी माँ ने क्यों ना कहता किम्मे? उस बडली ने तो वा सिर पे बिठा के रखा है। के कह दूं तो माँ ने मैं? ना, ना, के कह दे, तू तो मन्ने सुना। तेरे समझ में कोनी आवे, तन्ने इतनी समझा दूं सब। हाँ, मेरे क्यों समझ में आओगी? मैं तो अनपढ़ गवार सूं, मन्ने के बेरा सै घर में क्यूकर रहा करे, सासू ससुरा के साथ क्यूकर बर्ताव करया करे, मैं तो पागल हो रही हूँ। जबान तेरी निचली कोनी डटे। ना, ना। कह दूं माँ ने? क्यों? अपनी माँ ने तो कह सके है ना, अक तू बडली गैल तो ना राखे नू, इस गैल क्यों खसी राखे जा है? अक तू किमे कमाता कोनी ढंग ते, जा तक रहे है। बोलण का स्वर कोनी तने, श्यामी बोल रहा तू उनके। हाँ, मन्ने कोनी बोलण का स्वर। तेरी माँ आई बड़ी लता मंगेशकर, कोयल सी बोले सै मीठी। आया बड़ा माँ की मेर लेणिया। नू कोन बेरा जे एक दिन ढंग ते श्यामी बोलगी ना, तो तेरा मार के लात अर न्यारा करके बिठा देंगी। इसे कोनी मेरे घर के, तने बेरा है ना, अर माँ का तो थोड़ा कड़वा सुभाव है, तू थोड़ी नीची खींच के भी रह सके है। ओहो, मैं नीची खींच ल्यूं, मैं सुन ल्यूं? भूल जा, जित मेरी गलती ना हो ना, उत मैं अपने माँ बाप की ना सुनूं। तेरे लिए तो बहुत दूर की बात सै, और आज तो मेरी कोई गलती भी ना थी। ठीक सै, इतनी फालतू ना बोले, अर मन्ने काम करण दे है कोनी बे, जाके किमे काम कर ले। हाँ, मैं तेरे हाथ पकड़े बैठी सूं, जो तने काम ना करण दे रही। अरे एक बात बता दूं, जब तेरी माँ ने किमे कह नहीं सके ना, तो हमारी लड़ाई के बीच में बोल्या भी ना कर, चाहे किमे बात हो। जब भी आया था मैं उत्ते लिकड़ के, मन्ने बेरा था। मन्ने बेरा था, तू अंतर्यामी सै घणा, तेरी वजह ते तो ये सारे काम हो रहे सै। जब मैं कहा करूं, चला जाओ रहता किते ना किते, गाम में किम्मे ना धरया, दोनों बाहर रह लेंगे किते, किम्मे खर्चा कोनी सै अपना। ठीक सै, जा काम कर ले, रह लेगी बाहर तू तो, रह लेगी बाहर। आई है बड़ी, ज्ञान दिए जागी बस, बोलण का बेरा नहीं। काम सारा पड़या है। हेलो, हाँ जी, हाँ मैं तो ठीक सूं, आप बताओ। घर के भी ठीक सैं। कुछ ना, के सुणाऊं थी, बस वो ए राग चालता रहे पुराणा, किमे नया तो सै ए कोनी सुणाण ने। हाँ, हाँ, माँ की बात कहूँ सूं। बेरा ना माँ में के बड़्या रहे, सारी हाण छो में आई रहेगी। छोटनी की, छोटनी तो बालक सै, अर आजकल के बालक तो छो में रह्या ए करें, पर माँ तो बड्डी सै नै, माँ ने तो समझणा चाहिए। आज की बात सै, वा छोटनी आई थी, स्याल ल्याई माँ खातर, अर माँ ने लिया तो कोनी, बगा के मारया। न्यू बोली, किसा ठा ल्याई, तेरे घर का ने यो ही दिया के। बस वे ही बात पुराणी। हाँ, या तो सही। मैं न्यू कहूँ थी, छुट्टी लेके आ जांदे, थोड़े दिन रुक जाते, अर घर का भी माहौल चेंज हो जाता। ये तो बात सारी हाण की सै, छुट्टी मिलेगी जद आऊंगा, जद आऊंगा। मन्ने तो बेरा ही ना वे छुट्टी कद मिलेंगी। ध्यान तो राखूं सूं सबका, छोटनी ने भी समझाऊं सूं, पर कोई सी मानती तो कोनी। मेरे बस की बात कोनी, मैं के करूं? बाबू भी रोला ते बचता बाहर चल्या जा सै। अर इब मैं भी चूल्हे धोरे बैठ के बात करूं सूं, भीतर के ये बात करी जाती। ठीक सै, और समझा दूंगी मैं छोटनी ने। इब माँ ने ते के समझाऊं, माँ तो बड्डी सै, समझदार सै, अर किमे कहूंगी ना, अक छो ना करया कर, तो फिर न्यू सोचेगी, अक मैं भी उस्से ने कहूँ हूँ। ठीक सै, आप अपना ध्यान राखियो, उरे मैं सबका ध्यान राखूं सूं। ठीक सै। ले, यो भी बहाना बना के बैठ गया। अक इब छुट्टी ना मिलती, अर और दिन सी न्यू कह था, आऊंगा महीने भर की छुट्टी। मैं कौन सा कुआं में पड़ जाऊं।